बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क्लास 6 के इंग्लिश में आज मैं शॉर्ट स्टोरी पढ़ाऊंगा, ए टेल ऑफ टू बर्ड्स। ये कहानी है दो परिंदों की, टू बर्ड्स। टू बर्ड्स इसमें आते हैं, थोड़ा बहुत हम पढ़ लेंगे। Once there was a bird and her two newborn babies in a forest. एक जंगल में, मतलब एक जंगलस मज अख जानवर, अमिस ज बच्चे, बेबी वन तो बेबी टू था ना, सपोज यम ज बच्चे। They had a nest in a tall shady tree. दपान उस एक बड़िस कुलिस, एक बड़े दरखत बड़िस कुलिस मज उसमन पेट उसमन क्या नाव ये छाय तो वारिया तथ मज उसमन घोंसला। The mother took care of her little ones day and night. दपान युस मज उसमन दुश्मन बच्चन सख रचन दो रात। One day there was a big storm. दपान एक दफा तूफान, क्या हो तूफान। The wind blew down many trees. हवाई तूफान आव, एम क्या कर कम, एम नी सारी कुल चटित फटरत अथ मज। The tall tree in which the birds lived also came down. दपान यथ कुलिस मज जोट कुल युस यथ मज गस रोजान सित फुट सह पे वसित। The bird was killed. युस जानवर ओस मज इहज दोन बचन ये मोय। The strong wind blew the baby birds to the other side of the forest. दपान युस तेज तूफान ओस, एमनी बच्चे ज कोत अलग अलग अंदन नी फॉरेस्ट अथ जंगलस, other side of the forest बेन। अच्छा, one of them came down near a cave where a gang of robbers lived. दपा अख बच युस ओस सह पकनोयम कोत अकिस गारस निश यत अख टोली गैंग चूरन हंस रोजान। The other landed outside a Rishi's ashram at little distance away. तो मैं बेक वो तो कि जाय यत अकिस पादरी सुंद या ऋषि सुंद ये से वनो ऋष पादरी वनो तम सिंदिस आश्रमस मस बस यूत गो सेठ।